प्रदेश 2 में 11,000 घूस सहित नापतौल के 4 कर्मचारी पकड़ाव। 2 जने में कोरोना संक्रमण। हुमला में जीप दुर्घटना, 4 जने की मृत्यु, 7 घायल। सहकारी में अवैध लाखों के पक्ष में प्रदेश 2 सरकार काम करे के न चाहल। जवाला शाह के कहना। सिरहा में लागू औसत सहित 2 युवक के सशस्त्र प्रहरी के फंदा में। राजा के पक्ष में देश के विभिन्न भाग सब में प्रदर्शन। अब मोदी सरकार से लेवल कानून विरुद्ध किसान द्वारा मंगर के भारत बंद की घोषणा। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ज आ सरलाही के गोड़ैता बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसा ही radiobandhan.com साथे हमरो पात्रों पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। आज थप 1024 जने में कोरोना पुष्टि भइल बाटे। आज स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार थप 1024 जने में कोरोना पुष्टि भइल बाटे। पिछला 24 घंटे में 2206 जने ठीक होके घर लौट चुकल बानी। कोरोना से ठीक होखे वाला के संख्या 2,24,053 पुगल बा। कोरोना से थप 10 जने की मृत्यु भइल मंत्रालय जनले बाटे। अभी तक कोरोना से मृत्यु होखला के संख्या 1577 पुगल बाटे। कोरोना महामारी के कारण बंद कल गई परसा के मुख्य नाका खुला करे खातिर मांग रखत बीरगंज नाका में नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह से विगत 8 दिन से धरना देले बालोग। आज 8वां दिन भी सवेरे 9 बजे से 10 बजे तक धरना दिहल गई बाटे। लंबा समय से नाका बंद भइला पर सीमा क्षेत्र में रहल दोनों देश के नागरिक के समस्या हो रहल कहत जगह जगह में धरना सहित के आंदोलन होखे लागल बाटे। सीमा बंद रहला के कारण सामाजिक आर्थिक सांस्कृतिक संबंध में सीधा असर पड़ रहल। धरना में सहभागी जसपा के नेत्री मुन्नी श्रीवास्तव बतैल बाड़ी। 2 देश बीच यातायात पूर्ण रूप में ठप बाटे त अत्यावश्यक काम के खातिर लोग पैदल एक दूसरा के मुल्क में आवे जाए के बाध्य रहल बाटे। भारत संगे जोड़ल गई विभिन्न नाका मध्य अभी 10 गो नाका मात्र खुला बाटे। नाका बंद से विवाह, व्रतबंध, मृत्यु, संस्कार, इलाज तथा व्यापार व्यवसाय में सीधा असर पड़ रहल। धरना में सहभागी जसपा के दोसर नेता ओम प्रकाश सराफ बतैले बानी। इन्हें अभी तक कोनो भी नया सूचना न आइला से सीमा नाका संबंधी कुछ भी कहल ना जा सकता कह के गृह मंत्रालय के प्रवक्ता चक्र बहादुर बूढ़ा बतैल बानी। नाका खोले के विषय में औपचारिक निर्णय भइल जानकारी देवे के वहाँ के बतैनी। हुमला के सिमकोट गांव पालिका 7 डांडा फया के जबुक नजीक बीतल रात 11:15 बजे लू 2102 नंबर के बोलेरो जीप दुर्घटना भइले पर 4 जने के घटनास्थल में मृत्यु भइल बाटे त एक बच्चा सहित 7 जने घायल भइल बा लोग। सिमकोट से रोगी लेवेला हेपका नदी के गईल जीप रोगी लेके सिमकोट फिरता होकर क्रम में उक्त दुर्घटना भइल। जिला प्रहरी कार्यालय हुमला के प्रहरी नायब उपरीक्षक सूर्य प्रकाश सुवेदी जानकारी देनी। दुर्घटना में पर के एक महिला सहित 4 जने के घटनास्थल में मृत्यु भइल बाटे। दुर्घटना में पर के 1 वर्ष के बच्चा सहित 7 जने घायल भइल बा लोग। बोलेरो जीप मूल सड़क से करीब 600 मीटर नीचे गिरल रहा। गुणस्तर तथा नापतौल कार्यालय बीरगंज के 4 जने कर्मचारी के जिला प्रशासन कार्यालय परसा से घूस सहित पकड़ाव कैले बाटे। उद्योग अनुगमन के क्रम में घूस लिहल आरोप में कार्यालय में कार्यरत सहायक निरीक्षक वीरेंद्र उपाध्याय, कार्यालय सहयोगी सब पदम बहादुर रोक्का, सत्यनारायण चौधरी और सवारी चालक उदय प्रताप सिंह के प्रशासन नियंत्रण में लेले बाटे। एगो टेक्सटाइल उद्योग में अनुगमन के क्रम में उ लोग 11,000 रुपया घूस लिहला के नियंत्रण में लेके आवश्यक कार्रवाई प्रक्रिया आगे बढ़ावल गई। परसा के प्रमुख जिलाधिकारी आसमान तमाम जानकारी दिले बनी। सरलाही के सिसौट में रहल श्री हरि बचत तथा ऋण सहकारी संस्था के 11वां वार्षिक साधारण सभा संपन्न भइल बाटे। संस्था के प्रांगण में आज प्रदेश सभा सदस्य वीरेंद्र सिंह के प्रमुख अतिथिता में संपन्न भइल बाटे। कार्यक्रम में संस्था अपन वार्षिक प्रतिवेदन प्रस्तुत कैले रहे। कार्यक्रम में सुभद्रा देवी महतो, उमेश मिश्र, सरोज दाहाल, राम सोगरत शाह, लखन राय, सुनीता झा लगायत सहयोग के सहभागिता रहल रहे। कार्यक्रम संस्था के अध्यक्ष हरेंद्र राउत के अध्यक्षता में संचालक की अध्यक्षता में संपन्न भइल बाटे। ट्रैक्टर के ठक्कर से बीतल रात एक लड़की की मृत्यु भइल बाटे। जिला के फेटा गांव पालिका एक रहे वाला दिलीप बैठा के 1 वर्षीय बेटी परिधि के मृत्यु भइल बाटे। अपने घर में राखल ट्रैक्टर बैक करे के क्रम में परिधि के ठक्कर लागल रहे। ठक्कर से उनकर घटनास्थल में मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी दिले बनी। उनका अनुसार ड्राइवर
परिधि के काका राजकुमार बैठा के प्रहरी नियंत्रण में लेल बाटे। जीतपुर सिमरा उप महानगरपालिका 16 महेंद्र नगर में रहल जनहित उपभोक्ता सहकारी के 11वां वार्षिक साधारण सभा संपन्न भइल बाटे। महेंद्र नगर स्थित खाने पानी संस्था के प्रांगण में आज प्रदेश सभा सदस्य ज्वाला कुमारी शाह के प्रमुख अतिथिता में सभा संपन्न भइल बाटे। उहे क्रम में पूर्व मंत्री समेत रहल शाह खान पान के ही कारण लोग में विभिन्न शारीरिक समस्या बढ़ल बतैल बानी। विषादी आ रसायन युक्त खाना के कारण विशेष करके महिला सब प्रताड़ित होखे के वहाँ के कहना रहल रहे। प्रदेश 2 सरकार से सहकारी में लागल लाखों के पक्ष में काम न चाहल वहाँ के कहना रहल है। संस्था से वार्षिक साधारण सभा के अवसर में 8 जन ज्येष्ठ नागरिक के सम्मान कैले बाटे। वहाँ सबके सभा के प्रमुख अतिथि पूर्व मंत्री समेत रहल प्रदेश सभा सदस्य शाह दोसल्ला ओढ़ा के फल फूल आ हॉर्लिक्स प्रदान कैले रहनी। कार्यक्रम में सशस्त्र प्रहरी पिलुआ स्थित रिजर्व गन के गणपति मनोज थापा, जीतपुर सिमरा उप महानगरपालिका के सड़क के अध्यक्ष केदारनाथ बजगाई, साना किसान कृषि सहकारी संस्था लिमिटेड डुमरवाना के अध्यक्ष विश्वनाथ लामिले, राष्ट्रीय सहकारी बैंक सिमरा 12 के प्रमुख सुरेश लागे, 12 एकेडमी पिलुआ के संचालक हरिदेव खरेल, ऐसे ही ब्रह्म कुमारी राजयोग उप सेवा केंद्र पिलुआ के प्रमुख है गुणराज लामिछाने, समाजसेवी अनिल कुमार मैनाली लगायत के सहयोग से सहभागिता रहे। कार्यक्रम के संस्था के अध्यक्ष राधेश्याम सेवा कोटी की अध्यक्षता संचालन मुन्ना भट्टराई के स्वागत एवं कुमार तिमिल सिन्हा के संचालन में संपन्न भइल बाटे। सशस्त्र प्रहरी से लागू औसत सहित सिराहा से 2 युवक के पकड़ाव कल गई बाटे। सिराहा नगरपालिका 17 स्थित 10 गजा क्षेत्र से सिराहा के ही नरहा गांव पालिका 3 निवासी 32 वर्षीय मोहम्मद रहसून आ करजनाहा नगरपालिका 4 निवासी 20 वर्षीय राकेश कुमार शर्मा के पकड़ाव कल गए सशस्त्र प्रहरी जानकारी दिले बाटे। भारतीय बाजार तरफ आ रहल दोनों जने के शंका लागला में जांच कैला पर शरीर में लुका छिपा के लिया रहल लागू औषध नाइट्रोवेट टैबलेट 30 पत्ता बरामद भइले बाद पकड़ाव कल गए सशस्त्र प्रहरी के सीमा सुरक्षा बल मार्डर के सशस्त्र प्रहरी निरीक्षक अर्जुन कुमार जानकारी दिले बानी। पकड़ाव पड़ल दोनों जने के आवश्यक कार्रवाई के खातिर इलाका प्रहरी कार्यालय मार्डर में बुसावे के वहाँ के बतौल बानी। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के 4 घंटा से लंबा सचिवालय बैठक आज दोपहरवा के समाप्त भइल बाटे। प्रधानमंत्री निवास बलौटार में करीब 4.5 घंटा के छलफल बाद बैठक समाप्त भइल बाटे। 2 अध्यक्ष के बीच के करीब आधा घंटा 1-to-1 वार्ता बाद प्रधानमंत्री निवास बलौटार में सचिवालय के बैठक शुरू भइल रहे। बैठक में प्रधानमंत्री समेत रहल अध्यक्ष केपी शर्मा ओली भी सहभागी रहनी। इससे पहले प्रचंड से ओली पक्ष के नेता सब प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल तथा अर्थ मंत्री एवं नेकपा महासचिव विष्णु पौडेल संगे छलफल कैले रहे। पिछला समय राजतंत्र के पक्ष में देश भर प्रदर्शन हो रहा बाटे। आज भी देश के विभिन्न शहर सब में राजा के पक्ष में जनता सब सड़क में उतरल बा। राजतंत्र पुनर्बहाली की मांग करत राजावादी सब काठमांडू सहित चितवन परसा लगायत जगह जगह में प्रदर्शन कैले बाटे। काठमांडू के माइती घर से शुरू भइल प्रदर्शन नया बानेश्वर तक पुग के आयोजक राष्ट्रीय नागरिक आंदोलन समिति 2077 जानकारी दिले बाटे। उ लोग राजा आओ देश बसाओ लगायत के नारा सब लगैले बा। प्रदर्शन में राप्रपा के नेता सबके समेत सहभागिता रहल बाटे। ऐसा ही राजतंत्र के पक्ष में चितवन में भी प्रदर्शन भइल बाटे। राजनीतिक विसंगति फैलल कहत चितवन के भरतपुर में रैली भइल बाटे। रैली में सहभागी राजतंत्र के पक्ष में नारा लगावत राज संस्था पुनर्स्थापना के मांग कैले बाटे लोग। राजतंत्र बिना मुल्क के समृद्धि न होखे के कहत राजा के पक्ष में नाराबाजी भइल बाटे। भारत में नरेंद्र मोदी नेतृत्व के केंद्रीय सरकार से लियावल 3 गो कानून खारिजी के मांग करत प्रदर्शन कर रहल बाटे। किसान संगठन सबसे दिसंबर 8 यानी कि आए वाला मंगर के खातिर भारत बंद के घोषणा कैले बाटे। दिल्ली चलो आंदोलन अंतर्गत पंजाब आ हरियाणा सहित के राज्य के किसान अभी राजधानी के दिल्ली के विभिन्न सीमा नाका में बैठल बाटे लोग। सुरक्षाकर्मी से उ लोग के दिल्ली पैसे देवे गेल नइखे। अपन मांग पूरा न कैला में दिसंबर 8 में दिल्ली के सभे टोल सब घेराव करके किसान संगठन बतैल बाटे। पिछला 9 दिन से पंजाब हरियाणा सहित के राज्य से आयल किसान दिल्ली के विभिन्न सीमा क्षेत्र में धरना में रहल बाटे लोग। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरनगढ़ आ गोड़ैता लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बा। इसी आज सवेरे 21 दोपहर 27 डिग्री सेल्सियस रहल रहा। आज रात में 18 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:39 में बेर उगल रहे तो सजिया 5:11 में बेर डूबल बा।
आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। प्रदेश 2 में 11,000 घूस सहित नाप तौल के 4 कर्मचारी पकड़ाव, 2 जने में कोरोना संक्रमण। हुमला में जीप दुर्घटना, 4 जन की मृत्यु, 7 घायल। सहकारी में अवध लाखों के पक्ष में प्रदेश 2 सरकार काम करे के ना चाहलक। ज्वाला शाह के कहनाम, सिराहा में लागू औसत सहित 2 युवक सशस्त्र प्रहरी के फंदा में। राजा के पक्ष में देश के विभिन्न भाग सब में प्रदर्शन, आम मोदी सरकार से लियावल कानून विरुद्ध किसान द्वारा मंगल के भारत बंद के घोषणा। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज, आगुड़ेता बाजार के सरलाही में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com, ऐसे ही radiobandhan.com साथ ही हमारे पात्र पर दुनिया भर एक के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र एस के भोजपुरिया के साथ में हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।